आकाशवाणी। खबरां विजय बजाज कोला। भारत दे सौर मिशन आदित्य L1 दे प्रक्षेपण दी पुट्ठी गिनतरी अज्ज आंध्र प्रदेश दे श्री हरिकोटा च शुरू होई जाग। गृहमंत्री अमित शाह होर मेरी माटी मेरा देश अभियान दे तैह्त अज्ज नमीं दिल्ली च अमृत कलश यात्रा दा शुभारंभ करङन। गाह्कें गी बिल लैने लेई प्रोत्साहित करने आह्ली योजना मेरा बिल मेरा अधिकार अज्जै थमां किश तालमेल राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें च शुरू होआ करदी ऐ। मौसम विभाग नै सितंबर म्हीने दरान मुल्ख भरै च सामान्य बरखा ब'रने दी पेशगोई कीती ऐ। ते भारत नै ओमान दे सलाला च मर्दें दे एशियाई हाकी 5S विश्व कप क्वालीफायर च मलेशिया गी 7-5 कन्नै ते जापान गी 35-1 कन्नै हराइयै सैमीफाइनल च अपनी थाह्र पक्की करी लैती ऐ। खबरां तफसील कन्नै। भारती अंतरिक्ष अनुसंधान संगठन इसरो दे अध्यक्ष एस सोमनाथ होरें आखेआ ऐ जे उंदा संगठन देशै दे महत्वाकांक्षी सौर मिशन आदित्य L1 दे कल होने आह्ले प्रक्षेपण लेई पूरी चाल्ली त्यार ऐ। इस मिशन दे प्रक्षेपण लेई पुट्ठी गिनतरी अज्ज शुरू होई जाग। एह् सूरज दे अध्ययन लेई अंतरिक्ष च भारत दी पैह्ली ऑब्जर्वेटरी होग। आदित्य L1 गी आंध्र प्रदेश दे श्री हरिकोटा थमां कल दिनै 11 बज्जियै 50 मिंटें पर छोड़े जाने दी मेद ऐ। इस उपग्रह गी सूरज ते धरतै बश्कार लैग्रेंज प्वाइंट L1 दे कोल-काल इक हॉलो ऑर्बिट च स्थापत कीता जाग। एह् थाह्र धरतै थमां तकरीबन 15 लक्ख किलोमीटर दूर ऐ। उपग्रह गी L1 point तगर पुज्जने च तकरीबन 4 म्हीनें दा समें लग्गोग। L1 point दे कोल स्थित हॉलो ऑर्बिट च उपग्रह गी स्थापत करने दा फायदा एह् होग जे उत्थुआं भारत दा एह् उपग्रह बिजन कुसै रुकावट दे सूरज दियें गतिविधियें दा अध्ययन करी सकोग। आदित्य L1 mission सूरज पर हवा ते वातावरण दा अध्ययन करोग। इस उपग्रह पर सत्त पेलोड लग्गे दे न। इसरो नै लोकें गी गुजारिश कीती ऐ जे ओह् आदित्य L1 उपग्रह दे प्रक्षेपण दे गवाह बनन। लोक lvg.shar.gov.in/vsc registration website दे राहें बी एह् प्रक्षेपण दिक्खी सकदे न। केंद्री गृह मंत्री अमित शाह होर अज्ज नमीं दिल्ली थमां मेरी माटी मेरा देश अभियान हेठ अमृत कलश यात्रा शुरू करोआङन। इस अभियान दी घोशणा 9 अगस्त गी देशै दे शहीद वीर जवानें ते महिलाएं गी सम्मानित करने आस्तै कीती गेई ही। अमृत कलश यात्रा दा आयोजन देश भरै च कीता जाग ते इसदे तैह्त देशै दे हर कोने थमां मिट्टी गी 7500 कलशें च लेइयै दिल्ली च अमृत वाटिका बनाई जाग। एह् अमृत वाटिका राश्ट्री युद्ध स्मारक कश बनाई जाग ते एह् एक भारत श्रेष्ठ भारत दी प्रतिबद्धता दी प्रतीक होग। पिछले म्हीने आकाशवाणी पर अपने मन की बात कार्यक्रम च प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ हा जे सितंबर म्हीने इस मुहिम दा आयोजन देशै दे हर ग्रां दे हर घरै थमां मिट्टी किट्ठी करने लेई कीता जाग। उनें आखेआ हा जे देशै दी पवित्र मिट्टी गी ज्हारें कलशें च रक्खेआ जाग ते अक्तूबर म्हीने दे अखीरै च अमृत कलश यात्रा कन्नै ज्हारां लोक देशै दी राजधानी दिल्ली पुज्जी जाङन। भारत दे सकल घरेलू उत्पाद, जीडीपी, नै मौजूदा माली ब'रे 2023-24 दी अप्रैल शा जून आह्ली तिमाही दरान 7.8 फीसद दी विकास दर हासल कीती ऐ, जदके एह्दे शा पैह्ले आह्ले माली ब'रे दी जनवरी शा मार्च आह्ली तिमाही दरान जीडीपी दी विकास दर 6.1 फीसद ही। एह् भारत दे आर्थिक विकास च इक होर म्हत्तवपूर्ण उपलब्धि ऐ। इस सरबंधै च सोशल मीडिया दी इक पोस्ट च सूचना ते प्रसारण मंत्री अनुराग सिंह ठाकुर होरें दस्सेआ ऐ जे भारत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे नेतृत्व च दिलै च राश्ट्र ते दमाग च मिशन आह्ली भावना कन्नै तरक्की करा करदा ऐ। ठाकुर होरें आखेआ जे सरकारै सर्वे भवन्तु सुखिनः दे दर्शन थमां प्रेरित होइयै आर्थिक नीतियें गी खरे नतीजे देने आह्ली ते समाज लेई व्यापक तौरा पर फायदेमंद बनाया ऐ। सूचना ते प्रसारण मंत्री होरें आखेआ जे यूपीआई ते उत्पादन कन्नै जुड़ी दियां प्रोत्साहन योजनां शुरू कीतियां गेदियां न। उद्यम कारखानादारी गी बढ़ावा देने लेई मुद्रा योजना, मेक इन इंडिया ते स्टार्टअप इंडिया जनेही योजनां बी शुरू कीतियां गेदियां न। उनें आखेआ जे महिलाएं गी आर्थिक गतिविधियें च शामल करने लेई उंदे कौशल दा इस्तेमाल करने दी पैह्ल कीती गेई ऐ ते एह् सब्बै जतन विकास लेई प्रेरणा देने आह्ली बड्डी ताकत साबत होए न। संसद दे खास सत्र दा आयोजन 18 थमां 22 सितंबर तगर कीता जाग। इस सत्र दी पंज बैठकां लाइयां जाङन। संसदी मामलें दे मंत्री प्रहलाद जोशी होरें सोशल मीडिया पोस्ट दे राहें इस बारै जानकारी दित्ती ऐ। उनें आखेआ जे अमृतकाल दे मद्देनजर सरकार संसद च सार्थक बैह्स ते चर्चा करने दी मेद करा'रदी ऐ। एह्दे थमां पैह्ले 20 जुलाई थमां शुरू होए दा संसद दा बरसांती आह्ला इजलास 11 अगस्त गी समाप्त होई गेआ हा। संसद नै इस इजलास च 23 बिलें गी मंजूरी दित्ती ही, जिंदे च डिजिटल व्यक्तिगत डेटा दी सुरक्षा सरबंधी बिल ते दिल्ली दी राश्ट्री राजधानी खेतर सरकार संशोधन बिल बी शामल न। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना'रदे ओ। मेरा बिल मेरा अधिकार योजना अज्जै थमां शुरू होई गेई ऐ। इस योजना तैह्त लोकें गी सब्भनें चीजें दी खरीद दा बिल लैने आस्तै प्रोत्साहित कीता जाग। योजना दा मकसद आम लोकें दे बवहार च ते समाजै च सांस्कृतिक बदलाव आह्नना, तां जे लोक चीजां खरीदने मगरा बिल लैने गी अपना अधिकार समझन। इस योजना गी असम, गुजरात, हरियाणा, पुडुचेरी, दादरा, नगर हवेली ते दमन दीव च शुरुआती तौर उप्पर शुरू कीता जा'रदा ऐ। इस योजना तैह्त उपभोक्ताएं गी 1 करोड़ रपें दा इनाम दित्ता जाग। जीएसटी पंजीकृत आपूर्तिकर्ताएं आसेआ उपभोक्ताएं गी जारी कीते गेदे सब्बै बिजनेस टू कस्टमर इनवाइस इस योजना दे पात्तर होङन। 2000 रपें दे बिल गी लक्की ड्रा च शामल कीता जाग। केंद्री मंत्रालय नै आखेआ ऐ जे इनवाइस मेरा बिल मेरा अधिकार मोबाइल ऐप पर अपलोड कीता जाई सकदा ऐ ते कन्नै गै वैबसाइट merabill.gst.gov.in पर बी अपलोड कीता जाई सकदा ऐ। भारत दे सब्बै निवासी इस योजना च हिस्सा लैने दे योग्य होङन। इक म्हीने च इक माह्नू लक्की ड्रा च हिस्सा लैने आस्तै मते थमां मते 25 बिल अपलोड करी सकदा ऐ। योजना दे तैह्त सरकार हर म्हीने 10,000 रपें दा पुरस्कार देने आस्तै 800 लोकें दी ताल करोग। बंपर ड्रा हर 3 म्हीनें च होग। एह्दे लेई द'ऊं लोकें गी 1 करोड़ रपें दा पुरस्कार दित्ता जाग। एह् योजना 12 म्हीनें तगर लागू रौह्ग। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होर छत्तीसगढ़ दे 2 दिनें दे दौरे पर न। अज्ज दौरे दे दूए रोज राष्ट्रपति होर बिलासपुर च गुरु घासीदास सैंट्रल यूनिवर्सिटी दे 10वें दीक्षांत समारोह च हिस्सा लैङन। समारोह दौरान यूनिवर्सिटी 28 शोध विद्यार्थिएं गी पीएचडी दी डिग्री ते 76 विद्यार्थिएं गी गोल्ड मैडल प्रदान करोग। एह्दे मगरा राष्ट्रपति होर रतनपुर च महामाया मंदरै दा बी दौरा लाङन, जेह्ड़ा 13मीं सदी च बने दा ऐ। एह् मंदर भगवान महामाया गी समर्पित ऐ। बिलासपुर थमां परतोने दे मगरा राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू रायपुर दे राजभवन च विशेष तौरा पर संरक्षित जनजाति समूह कन्नै बी गल्लबात करङन। कल राष्ट्रपति होरें रायपुर दे प्रजापति ब्रह्म कुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय च सकारात्मक बदलावें आह्ले ब'रें सरबंधी राज्य स्तर दे इक कार्यक्रम गी शुरू करोआया हा। विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें आखेआ ऐ जे भारत होरनें मुल्खें दे कन्नै रमानदारी दे पक्ख च ऐ। यूक्रेन ते रूस दे टकराव दा जिक्र करदे होई मंत्री होरें आखेआ ऐ जे इस टकराव गी कोई बी नेईं चांह्दा, की जे इसदे नतीजे च तेल, खाने-पीने दियां चीजां ते होरनें उत्पादें दी कीमतें च बाद्दा होआ ऐ। मंत्री होरें एह् गल्ल नमीं दिल्ली च जी20 दी अध्यक्षता ते इसदे कुल संसारी सतह पर एह्दे असर बारै इक कार्यक्रम गी संबोधित करदे होई आखी। उनें आखेआ जे भारत दा नजरिया केईं मायनें च बक्खरा ऐ, की जे मुल्ख नै इसी आधिकारिक कार्यक्रम दे तौरा पर नेईं, सगुआं राश्ट्री समारोह दे तौर पर आयोजित कीता ऐ। मौसम विभाग नै पूर्वी ते मध्य भारत दे आले-दुआले दे इलाकें च कल्लै थमां बरखा दी पेशगोई कीती ऐ। पच्छम बंगाल दे किश इलाकें सनै ओडिशा ते छत्तीसगढ़ च भारी बरखा ब'री सकदी ऐ। अगले 4 दिनें दरान नागालैंड, मणिपुर, मिजोरम, त्रिपुरा ते अंडमान ते निकोबार टापुएं च बी भारी बरखा ब'रने दे असार न। देशै दे बाकी हिस्सें च घट्ट बरखा दी मेद जताई गेई ऐ। मौसम विभाग नै इब्बी आखेआ ऐ जे पूरे मुल्खै च सितंबर म्हीने दे दरान सामान्य बरखा ब'रने दी मेद ऐ। पूर्वोत्तर भारत दे केईं इलाकें, पूर्वी भारत कन्नै लगदे हिमालय दी तलहटी आह्ले इलाकें ते पूर्वी मध्य भारत दे किश इलाकें च बी सामान्य थमां मती बरखा ब'रने दा अंदाजा जताया गेआ ऐ। भारत नै ओमान दे सलाला च मर्दें दी एशिया कप 5S विश्व कप क्वालीफायर च मलेशिया गी 7-5 कन्नै ते जापान गी 35-1 कन्नै हराइयै सैमीफाइनल च अपनी थाह्र पक्की करी लैती ऐ। एह् दौनें मुकाबले जित्तियै भारत नै अपने पूल च 12 अंकें कन्नै दूई थाह्र हासल कीती ऐ ते कन्नै सैमीफाइनल च बी पुज्जी गेआ ऐ। भारत कल इस प्रतियोगिता दे दूए सैमीफाइनल च खेडोग। पाकिस्तान नै अजें तगर खेडे गेदे पंजें मैचें च 13 अंक हासल कीते दे न ते ओह् ऐल्लै पैह्ली थाह्रै पर ऐ। विश्व चैंपियन नीरज चोपड़ा होरें कल ज्यूरिख च खेडी गेदी डायमंड लीग च चांदी दा तगमा जित्तेआ ऐ। नीरज चोपड़ा होरें मर्दें दे मुकाबले दे अखीरले राउंड च 85.71 मीटर दी दूरी तगर भाला सुट्टेआ। चैक गणराज्य दे जाकुब वाल्देच नै 85.86 मीटर दी दूरी पर भाला सुट्टियै सुन्ने दा तगमा अपने नांऽ कीता। अखीरै च खास-खास खबरां इक बारी फ्ही सुनी लैओ। भारत दे सौर मिशन आदित्य L1 दे प्रक्षेपण दी पुट्ठी गिनतरी अज्ज आंध्र प्रदेश दे श्री हरिकोटा च शुरू होई जाग। गृहमंत्री अमित शाह होर मेरी माटी मेरा देश अभियान दे तैह्त अज्ज नमीं दिल्ली च अमृत कलश यात्रा दा शुभारंभ करङन। गाहकें गी बिल लैने लेई प्रोत्साहित करने आह्ली योजना मेरा बिल मेरा अधिकार अज्जै थमां किश तालमे राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें च शुरू होआ करदी ऐ। मौसम विभाग नै सितंबर म्हीने दरान मुल्ख भरै च सामान्य बरखा ब'रने दी पेशगोई कीती ऐ। ते भारत नै ओमान दे सलाला च मर्दें दे एशिया हॉकी 5S विश्व कप क्वालीफायर च मलेशिया गी 7-5 कन्नै ते जापान गी 35-1 कन्नै हराइयै सैमीफाइनल च अपनी थाह्र पक्की करी लैती ऐ। खबरें दे इस बुलेटिन च बस इन्ना गै।